तब हमन अपन गाड़ी में बैठ के आ गए हन माँ नाथल दाई के दर्शन। मैं कोशिश करहूँ आप मन ला अंदर के दर्शन कराए के। त चला संगवारी हो, चलथन अब नाथल दाई के दर्शन करे। त अब हमन पहुँच चुके हन चंद्रहासिनी मैया के बहिनी यानी कि नाथल दाई के मंदिर। कहे जाथे कि चंद्रपुर के यात्रा ह नाथल दाई के दर्शन करे बिना अधूरा माने जाथे। त चला अब यहाँ प्रसाद ले लेथन। त संगवारी हो, चला अब प्रसाद लेके निकलथन मंदिर कति। अब हनुमान जी के मंदिर ला पार करते हुए सीधा बढ़थन मंदिर कति। रास्ता म देखा छोटे मोटे अब्बड़ सुग्घर दुकान मन से, जहाँ कंगन, पूजा के थाली अउ खिलौना मन दिखत हे। ये छोटे मोटे दुकान मन के रौनक ह रास्ता के सुंदरता ला अउ बढ़ा देथे। त चलो ये दुकान मन ला पार करके सीधा चलथन नाथल दाई के। त देखा संगवारी हो, अब हमन मंदिर पहुंच गए हन। नाथल दाई मंदिर, जो कि चंद्रसेनी मंदिर के जस्ट सामने में नदी ला पार कर अब हमन मंदिर के अंदर प्रवेश करत हन। त संगवारी हो, चला अब अंदर चलथन अउ आप मन ला माता नाथल दाई के दर्शन करवाथन। त लेवा संगवारी हो, माता नाथल दाई के दर्शन करा अउ कमेंट म जय माता दी लिखिया। त अब हमन दर्शन करके निकल चुके हन। भीड़ तो ज्यादा नहीं रहिसे, दर्शन 10 मिनट में ही होगे। संगवारी हो, देखा अब हमन मंदिर के पीछे म सिक्का चिपकाथन, लेकिन काकरो सिक्का नहीं चिपकिस, काबर कि अभी के डेट म सबके सब पापी हे। अब मोर ग्रुप के मन तो अउ ज्यादा पापी हे। त संगवारी हो, पूजा पाठ तो होगे, अब बारी हे पेट पूजा करे के। त हमन उहें मंदिर के बगल में एक ठो होटल जैसे छोटे से, उहें बैठ गए हन। त देखा संगवारी हो, भैया कतना स्टाइल से भटूरा बनाथे। त चला संगवारी हो, देखा अब 13 प्लेट भटूरा के ऑर्डर तो दे दे हन, अब कै घंटा में एह रेडी कर पाथे, ओला देखना हे। त ये दे आगे हमन के ऑर्डर। त संगवारी हो, भूख तो जोरदार लागत रहिसे, अब दबाथन जोरदार, खाए के बाद अब मिलथन। त संगवारी हो, अब छोला भटूरा खाए के बाद बारी हे चाय पिए के। त इतना गर्मी में हमन सब के सब चाय पियत हन, ओकर बाद अब देखथन कहाँ जाए के प्लानिंग बनथे। त संगवारी